सुना सुना मोर ना हेउछे फूलमती मोके हमर घर बहुत हल पेश डाक देस ए फूल आई लव यू बोलस के करबो रे मोर ना फूल हेले मुई तो सेमेल फूल मोर पास नहीं मोर कोई नहीं किसी नहीं मोर महारानी मुके पहला थे ई कुले कोला नहीं से कुले भी कोला नहीं माँ चेहरे नहीं रे माँ मैं मौसे भी हिली नहीं क्या कर भी इन्हें कोला हांडी नहीं पाने ते भोग नहीं पाने मोर तोरे माँ प्लस माइनस कैंसल हो जाइए इटा मोर माँ बाप कथा नहीं इटा है से भगवान ऊपर वाला कथा होए गो ए माँ ऊपर वाला इटा भल काला काय हमके 50-50 काला छोटा बेले पिला टुकल बटके पसिचे पालिছে হেই পিলা টুকল দুটাকে মে ডগর ডগর থাকি গনি না কেনে গল রে মা মোটি কে বা পিলা টুকল মনে এ রঞ্জিত লাল্লা এ ননি প্রিয়া এ মা কেনে গলা বলছে হে টুকল লাজনি না খালি টিভি দেখি বলুচ্ছে এই পিলাকে লাশের বাচ্চে খালি পিপি বলুচ্ছে কাই গলো রে টুরি মনে এ রঞ্জিত লাল্লা রঞ্জিত লাল্লা এ ননি প্রিয়া रंजित लाला बैठा रंजित लाला ननी प्रिया जनवर भक्ति भरा प्रणाम बाबा कहीं के वरीलो बाबा कहीं के अरे रंजित लाला मोर कल्ला भरोचा बाबा मुई तेरे मम्मा ने सरे मुई तेरा नाना
ও সেই এক কথা মামা, সেই এক কথা। আরে মুরগাল্লা ভাড়া এ বাবা মারে এত ভালো লাগতো না যেতে বলছে এ বাবা ও କୁଆଡ଼େ ଯିବି ବାବା ସେଇ ରାଜ ଉଆସକୁ ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିଲି। ଏ ମା ରାଜବାଟିକେ ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିଲୁ? ହଁ ବାବା। ସେରେ କେଟା ଦେଖିଲୁ ରେ ମୋର ଲାଲା? ଏ ବାବା ମୋତେ ଆଉ କିଛି ପଚାର ବାବା, ମୁଁ ଯାହା ଦେଖିଛି ମୁଁ ଭୁଲି ପାରୁନି ବାବା। ଏତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଜିନିଷ আকসম মামা ভুলি পারুনি। এ মামা তুমি মতে বেশি ভালো পাও না? এ মা তোকে ছনের ধরে টোনা পড়া আছে মামা, তোকে ধরে প্যান্ট কেনে পে। এ মামা হেলে মু গোটিয়ে কথা পচারিবি, সত্য কহিব তো? পেড়া লাজুছে। এ বাবা নানানি বানু নানানি বানু। এ লালা তোমাকে গোটিয়ে কথা কহিবি বলি ভাবুছি। এ মা গোটে কাঁচি দশটা বিপনি এ তোর ফুলানো না সামালি নেবা। এ মামা আজকে 25 ବର୍ଷ ତଳର କଥା, হ্যাঁ হ্যাঁ ଯେତେବେଳେ ମୋତେ ହେଇଥିଲା 3 ବର୍ଷ হ্যাঁ রে মোর লাল্লা। ଆଉ ମୋ ଭଉଣୀକୁ ହେଇଥିଲା ମାତ୍ର ବର୍ଷାଏ। ଏ ବାବା ଆମେ ତ ଜାଣିନୁ ବାବା, ତମେ ସେଇ ମନ୍ଦିର ବେଳାରୁ ଆଣି ପାଳି ପୋଷି ମଣିଷ କରିଛ ବୋଲି ଆମକୁ କହୁଥିଲ। ହେଲେ ଏ ମାମା ଆଜିକେ 25 ବର୍ଷ ହେଇଗଲା, କେବେ ହେଲେ କହିଲନି ଆମ ମା କିଏ, ଆମ ବାପା କିଏ? ଆଜି କହିଦିଅ ମାମା ଆମ ମା ବାପାର ଠିକଣା। हे भगवान छोटा पिले ई पिला मोर माँ की मोर बुआ की नहीं बेला ये भी बड़े 25 वर्ष होला के मोर माँ की मोर बुआ की बोलছি केड़े मोर कथा कर देला। नहीं नहीं एता के जनता करबे भी ठक मुई हेला नेला कथा कहबी। मुई गोटे जोचार रंठा, मुई गोटे ओकरेंटा, मुई लोकर सिरे नहीं सही पारा। ये घर कली के से घर के नसी सेनर कली के सेनर ढीली देसी हेती कली मोर खेला बात चिरसी। नहीं पीड़ा लगे कांदी करी फट करबी, नहीं कांदी विश्वास नहीं कर। ए बाबा ओरे सेपटे टुकुर फसुर हेउछ, शीघ्र कुह ओ माँ किए ओ बापा किए? ए बाबा अरे कंदुच काहीकि? ए मामा अरे कंदोनी मामा, तुम कंद देखी मु रही पारुनी, शीघ्र कही दियो मामा। अरे रंजित लाला मामा तो माँ बापा कथा शुणी देले मामा तो पादरे माटी जा खसी जीवरे लाला। खसी जाऊ मो पाद तलर माटी। तो माँ बापा कथा शुणी देले तोर मुंडरे चड़क पड़ी जीवरे लाला। पड़ी जाऊ मो मुंड करे चढ़क। ए मामा सही मो माँ बापार कथा ही मो चढ़ा चाहे, शीघ्र कुह मामा कुह। अरे मुर्गेला भरोजा ए मामा तोर माँ तोर बापा मामा गोटिए छोटिया भूल कर देले। ए मामा सही भूल लगी यही कर्नाटक महाराजा मामा प्रताप सेन ए मामा तोर बापा के कारागार भितर भर्ती कर देला रे रंजित लाल। नहीं मामा मामा
হে বাবা আরে মোর গেল্লা ভরসা বাবা কারাগার ভিতরে হাওয়ার ন বলি তো বাপা মরি গলা নাই বাবা বাবা তোরে খালি কহি দিও ଆପଣ ମିଛ କହୁଛନ୍ତି ବୋଲି আরে মোর গেল্লা ভরসা বাবা তোর বাপার কথা কে শুনি করি এ বাবা তোর মা বাবা ঝুরি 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 সে বিহার পার্কে বলে গলা নাই বাবা বাবা কহি দিও বাবা এ কথা মিছ বলি এ বাবা আরে রঞ্জিত আমার গেল্লা ভরসা তোর মা বাবার প্রতিশোধ নেব বাবা ওর কহিল ও মা বাবার প্রতিশোধ নেবি হ্যাঁ কেবিতি প্রতিশোধ নেবি বাবা কুহ মামা কুহ আরে মোর গেল্লা ভরসা এ বাবা আগে হচ্ছে রাখি পূর্ণিমা মামা সেই রাখি পূর্ণিমা দিনে এ মামা মহারাজা প্রতাপ সেন ধুমধাম রে পালন করে মামা সেই রাখি পূর্ণিমা দিনে মহারাজার মৃত্যু বাবা କଣ କହିଲ ଆଗକୁ ଅଛି ରାକ୍ଷୀ ପୁଲେଇ ଆଉ ସେଇ ରାକ୍ଷୀ ପୁଲେଇ ଦିନ ସେଇ ରାଜା ପ୍ରତାପ ସେନର ପରିବାରଟାକୁ ମୁଁ ଛାରଖାର କରିଦେବି ଏ ବାବା বলে বলে কৌশলে সেই রাজসী আসনটা হাসল করিবে এ মা হেতকি বন্ধ করে জানো না বাবা তোর কথাকে বিশ্বাস নেই করে এ বাবা ମୁଁ କଣ କଲେ ତୁମେ ବିଶ୍ୱାସ କରିବ আইন তোর হাতানি করে মুড়ে মুড়ে রাখ কিরিয়া গন্ডে রোট করে পারি ବାବା କଣ କହିଲ ଓ ତୁମ ମୁଣ୍ଡ ଅଛି ଶପଥ କରିବି ତ ଠିକ ଅଛି ମାମା ଆଜି ତୁମ ମୁଣ୍ଡ ଅଛି ଶପଥ କରୁଛି ସେଇ ରାଜା ପ୍ରତାପ ସେନକୁ କେବେ ହେଲେ ଛାଡ଼ିବିନି ଗଲେ ଗଲେ କୌଶଲେ ତା ରାଜ ସିଂହାସନଟା ହାସଲ କରିବି ଆଉ ମୋ ମା ବାପାର ପ୍ରତିଶୋଧ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ନେବି ମାମା ବିଶ୍ୱାସ କଲେ ତ ମାମା ଇଏ ମାମା আরে মোর লাল ଠିକ ଅଛି ମାମା ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି আরে মোর রঞ্জিত লাল্লা ଆସୁଛି ମାମା ଆସୁଛି ବାଏ ବାଏ এ মা মোর কথাকে পিলা বিশ্বাস ভাবি গেল কাজে ছোটবেলা পশিছে মোকে মা ভলিয়া মানিছি ସେଥିଲାଗି মোর কথাকে বিশ্বাস কলা হেলে হে মহারাজার প্রতিশোধ মই নেবি মোর পরিবারকে কেতে কোন দিচ্ছে সে রাজা মোর জেজে বাপার বাপাকে রঙ সজালা मोर जैसे बाबा के भी मोर भलिया रंग सजाला मोर बाबा के भी रंग सजाला एबे मुके रंग सजेছে रे भकुआ राजा ए फूलमती तोर मोतीटा भर में जबारे रचा ए पानी पीवा छानी पानी पीवा छानी एती बुढ़ियानी जालर छंदी देवी रे भकुआ रचा पाँच के पारबू चानी रे
बच के पारू चानी ठीक अच्छे ई कथा के सुनी करी मोर भंजा साण पाल्टी जाइछे एबे पिराजी करी झपई हबा नहीं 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 चाली ने परिचय लाऊ चाली ने परिचय लाऊ एंता मंदिर गोटे मारी देवी रे विकलांग रजा छाड़ी जीवा तोर भाऊ रे छाड़ी जीवा तोर भाऊ नहीं माँ पिलार पद पद में लगी थी नहीं गले नहीं चले ये माँ क्या करे कटर